भाई लोगन पवन सिंह के जौन गाना के इंतजार होत रख चांदनी सिंह के साथ में वो गाना आ गईल बा। और जब पवन सिंह के गाना आवेला आ हारमोनिया जब पवन सिंह पकड़ लेवेला तो उनकर आवाज कुछ खास ऐसे निकलेला। चम चम चमके लाल चुनरी लागतारी माई मोरी सोनरी। पवन सिंह के गाना खूब सुपर हिट बाजता काहे कि पावर स्टार पवन सिंह के ऐसे नहीं सरस्वती पुत्र बोल जाला तब वही तिनकर गाना खूब बाजेला। आ जब हारमोनियम पकड़ लेवेले पवन सिंह तो दूर दूर तक कोई दिखाई ना देवेला। तब वही तिनकर गाना खूब तेजी से बाजता वो देवी गीत ऐसे बाजता। जगौली चलो चुनरी चढ़ावे। पवन सिंह के गाना हिट ना बाजे वो देवी गाना ऐसा हो ही ना सकता। आ गाना के बात हटाइए दी बात इतना बेहतर गाना बा। और चांदनी सिंह के साथ पवन सिंह ए गाना में भले डांस तो करत नजर ना आवत रह लेकिन हारमोनियम पर अपन कमाल पवन सिंह डालत रह गाना हिट होता। गाना तभी ऐसे बाजता। और गाना पर बात बता दी चांदनी भाभी माता रानी के गाना पर खूब ठुमका लगावत तारी। भाभी तनी एक बार ठुमका लगा के और बता दी। देख लेनी भाभी के देवी गाना पर कितना खुश होके माता रानी के दरबार में नाचत तारी। ये तो खासियत हो गया पवन सिंह के गाना में कि भाभी हमार इतना खुश होके नाचत तारी। और एक गाना के बात कर ली तो बहुत बेहतर गाना देवी गाना आयल बा। पवन सिंह के एगो गाना तो हिट करता ही रहे तब तो दूसरा का गाना आ गया 5 नंबर म्यूजिक सेक्शन के ट्रेंडिंग पर ट्रेंड करता। ऐसे ही पावर स्टार पवन सिंह के पावर स्टार ना बोल जाला जेकरा ऊपर माता सरस्वती के ही कृपा बा। तो ओकरा का सोचे के बा ओकरा गायकी का कहे के बा जेकरा ऊपर सरस्वती माता के ही आशीर्वाद है। तब वही पवन सिंह के सरस्वती पुत्र कहल जाला। धरती पपाओ जैसे धैली मयरिया गह गह करे लागल गौआ नगरिया। यही नहीं अभी और सुनिए। अब भाई लोगन एक गाना में वीडियो क्वालिटी के तो बातें छोड़ दो कितना बेहतर वीडियो क्वालिटी बा। और देख सकत वीडियो में पवन सिंह के गाना आवे अब वीडियो क्वालिटी ना होके ऐसा कभी होइए ना सकता। पवन सिंह गाना ना शूट कर सकता चली लेकिन वीडियो क्वालिटी होके के चाहिए। तब वही पावर स्टार पवन सिंह अपने गाना के लिए फेमस मानल जालन। तब वही तब पवन सिंह के इतना प्यार दुलार जनता के मिलेला। और गाना के लिरिक्स का बात कर ली तो गाना के लिखले बरन रोशन विश्वास जी और म्यूजिक देले बरन प्रियांशु सिंह। अब प्रियांशु सिंह के म्यूजिक होके तो जौन गाना हिट ना होके केकरा में दम रोक लेवे के गाना का हिट ना होके से तब बताई मोदी जी पवन सिंह के गाना के कितना बार लोग देख ले बनी। कम से कम 5 बार देखा हो। लास्ट में आवत है गाना के नंबर देवे के गाना हमारा बहुत बेस्ट लगा। रउआ लोगन गाना कैसे लगल जरूर बताई काहे कि वीडियो क्वालिटी बेस्ट बा। पवन सिंह के गाना बेहतर गाना बाटे और बहुत अच्छा भी शूटिंग बा वीडियो भी बा। तो पवन सिंह के गाने के बारे में रउआ का कहे के चाहता नहीं जरूर बताई। आ वीडियो अच्छा लगे तो वीडियो को दूर दूर तक शेयर करी। आ माता रानी के गाना के पे झूम उठी। तब तक ले मिलत अगली वीडियो में तब तक देखते रही।